भोजपुरिया समाज के प्रणाम, आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। सैन्य क्षेत्र में नीमन सेवा खातिर साहेबगंज के सलेमपुर गांव के माटी के लाल मनोज कुमार सिंह के पुरस्कृत कइल गइल। राज्यपाल आरिफ मोहम्मद खान दानापुर में भइल समारोह में मनोज कुमार सिंह के पुरस्कृत कइलन। सलेमपुर के माटी पर पलल बढ़ल मनोज कुमार सिंह वायुसेना के सार्जेंट पद से अवकाश ग्रहण कइले बारन। उनका मन मिजाज में समाज सेवा के भावना पोरे पोर भरल बा। उ पूर्व सैनिक लोगन खातिर काम कइल शुरू कइलन। स्पर्श माइग्रेशन OROP पूर्व सैनिक लोगन के बेटी के बियाह ऑनलाइन जीवन प्रमाण पत्र बनवावल शुरू कई दिहलन। उ पूर्व सैनिक सेवा परिषद के माध्यम से काम कर रहल बारन। उनका पुरस्कार पइला से साहेबगंज के पूर्व सैनिक लोगन के सीना गर्व से ऊंचा हो गइल बा। हमारे अन्य पूर्व सैनिकों एवं वीरांगनाओं के पेंशन, ECHS व अन्य सभी प्रकार की समस्याओं का समाधान करने में अहम भूमिका निभाई है। सर्वप्रथम मैं बुलाना चाहूंगा सार्जेंट मनोज कुमार, भारतीय वायुसेना से सेवानिवृत्त। भारतीय थल सेना से सेवानिवृत्त सूबेदार RN उपाध्याय। भारतीय नौसेना से सेवानिवृत्त। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।